फेर पिए लागी कस लागत हे। मंद मत पिए कर गा, ये शरीर के लिए बहुत हानिकारक हे, जानत हस नहीं, मर मुरी जाबे। जा बे, मोला सिखात हस। चल सो बता। साले। कहाँ वो कोचरी डोकरी? जल्दी, जल्दी। बढ़िया कढ़ाई वो। कैसे क्या? तेरा लंबी पियत हस भाई। कैसे करबे? कीड़ा मन नहीं चलत हे, गोड़ हाथ पिरात हे, कुछ देखी तो। अउ तो पिछला वाला भात बचेगा। सुनता हे, देहूँ नहीं महूँ ला, ले जात हूँ अभी फेर। या सुन ना, तोर बेटा घलो दू गिलास पिए भाई, भारी में, वहू ल पटाए कर देबे। फेर पी के आ गे हे। समझा रहे हो तोला का? मंद वंद पिए सेहत के लिए बहुत हानिकारक होथे। साले चोर, तें खुद दू गिलास उधारी में पी के आया है, अउ तें मोला ज्ञान देथस। No, no, no.